ऐसे तो हमारे गार्जियन चाचा लोग भी कहले बनी होली के जो महीना आवेला तो होली में सबसे पहले जब सरस्वती पूजा के बाद फाग उठेले तो केहू कहेला कि गोरिया कोई के सिंगार बाबा होली हो अंगना में पीसेली हरदिया केहू कहेला हाँ जी कि है बाबू कुंवर सिंह तेगवा बहादुर बंगला में उड़ेला अबीरया हो लालो बाबा चाहे शिव सती खेले फाग लेकिन एगो लड़की को हतिया जेकर बियाह हो गइल बा आ दुख में बिया कि हम धनी अरे होई गलिए में खाड़ कतनो सजर सवरल बानी खूब मेकअप लगौले बानी सोरहो सिंगार 32 अभरण कइले बानी बाकी केहू हमारा पता कते नहीं कि हम धनी अरे गलिए में सिपहिया नजरिया ना हम धनी गलिए में सिपहिया नजरिया ना हम धनी गलिए में सिपहिया नजरिया ना अब अपन प्रोग्राम के जाते जाते नहीं खींको ऐसा कि अभी हमने बैठ के देखे के बाद खत्म करते करते एगो होली बा आई सरकार आई जय हो हमारे बड़ भैया नीतू फरमा के मलिकार टूना सिंह जी के आगमन भइल बा हमारा किटकट ग्रुप के अध्यक्ष बानी विनोद भैया हम स्वागत करो जय हो अच्छा अच्छा हाँ जी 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 होली के महीना होखे एगो जीजा साली के बात ना होखे का होखे तो कैसन बीतेला दिलावा पे सौखी
एगो साली अपना जीजा जी से कहतरी का कहतरी आप मेरी साली हो। हाँ अब भोजपुरी में हम बाहर पाहुन हो बाहु उहे कहतिया का कह भगुआ खेलाओ जानी खुला सुन दीदिया के दुल्हा अरे भगुआ खेलाओ जानी खुला सुन दीदिया के दुल्हा अरे भगुआ खेलाओ जानी खुला सुन दीदिया के दुल्हा अरे भगुआ खेलाओ जानी खुला सुन दीदिया के दुल्हा अरे दीदिया के दुल्हा सुन दीदिया के दुल्हा रहे दे हित स्प्रिंग वाला रंग जानी चीज गुल गुला अरे रंग जानी चीज गुल गुला सुन दीदिया के दुल्हा अरे रंग जानी चीज गुल गुला सुन दीदिया के दुल्हा नाया भइल सरस पुरान भइल तीसी नाया भइल सरस पुरान भइल तीसी अरे देवरे से फसल बिया मारा तीसी अरे देवरे से फसल बिया मारा भगुआ खेलाओ जानी खुला सुन दीदिया के दुल्हा अरे भगुआ खेलाओ जानी खुला सुन दीदिया के दुल्हा हमरा आज के आयोजन में विशेष योगदान सुधांशु सिंह जी जय हो बिहार पुलिस के जवान आवे वाला समय के इंस्पेक्टर भी बनी दरोगो बनी हाँ जी अब बलवंत भैया ताजगर्दा कबार दिले बड़े सही बात भैया के बार बार प्रणाम करब साली अपना जीजा जी से कहत है कि जीजा जी ये दीजिए ऊपर जीजा के हसूला आर भीतरी लगाए खाती हाथ जनी भीतरी लगाए खाती हाथ जनी जात ना भैया तारे के जान गई हाँ जी कि तारा हमारा और होइए नहीं थी हमरा दुर्गेश भैया ही बनी नगर पालिका के बड़ा बाबू जय हो वाह दादा विनोद भैया 1000 रुपया दिले मैंने हमारे टूना भैया जय हो भैया जाए तो अब तो जाए के मने नहीं खे करो फेलो कोइला में दिक्कते बा सही बात लोग जाने लगे हम बड़ी प्रोग्राम में व्यस्त रहिला तो खूब कमात हो हम जीवन में पैसे ना कमाई ना ना पैसा नहीं सने भाई कमाई मानी 2-4 गो सही जे हमरा के जिया देला आई लोग के प्रतिष्ठा में भी हमार प्रतिष्ठा बा हाँ जी आरे क्यों मरे जीजा देह सुहरा ये ढन ढन के कहां घर भरियो भीतरी लगा रखाती वाह वाह हाथ जानी डालो तो जीजा पूछल कि काहे अपना माना करत रू का है तो कहतिया का कहते अरे कियो में बकटोरा जोड़ा फूला